राहुल गांधी के मामला म सर्वोच्च अदालत के फैसला ऊपर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि ये सच्चाई के जीत हरे। आज सर्वोच्च न्यायालय डहार ले कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी के सजा म रोक के फैसला के स्वागत करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि आखिरकार न्याय के जीत होइस हे। उनकर कहना रहिस हे कि राहुल गांधी ह काफी लंबा समय से एक सच्चाई वाले बात ला उजागर करे के कोशिश करत रहिन हे, फेर कानून के रास्ता से उनला दबाए के प्रयास करे गिस, जउन की आखिर म सफल नइ होइस। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि एखर से बात ये साफ हो गए हे कि भारत एक लोकतंत्र वाला देश हे, जहां कोनो भी विरोध करने वाले आवाज ला भले कानून के डर से दबाए के कोशिश करे जा सकत हे, फेर बहुत समय तक ओला दबाना मुश्किल रहिथे। न्याय की जीत हुई। सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता। सुप्रीम कोर्ट में जो आज उनको रिलीफ मिली है, निश्चित रूप से इस निर्णय का हम सब स्वागत करते हैं। और राहुल जी के आवाज़ को दबाने की कोशिश की जा रही थी, अब ये स्पष्ट हो गया है, भारत लोकतांत्रिक राष्ट्र है, यहाँ किसी की आवाज़ को दबाया नहीं जा सकता। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि ये फैसला के असर अवइया दिन म होने वाला चुनाव म घलो देखे बर मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।